पूजन विधि केर बरस बी, आगमन काल केर पहिला एतवार, नवंबर महीना के 29 तारीख 2020। सुसमाचार पाठ संत मार्कुस के लिखल अध्याय 13 वचन संख्या 33 से 37 तक। यीशु अपन चेला मन के कहलाई, खबरदार रहा, जागते रहा, कारण कि तोहरे नी जानल कि वो समय कहिया आवी। ई गोट कटिक ऐसन है के जैसन कि क्यों आदमी परदेश चल जाई रही, वो अपन घर छोड़ के उकर भार अपन नौकर मन के सौंप दे रही, हरेक जन के उकर काम बताई दे रही और घर वगैरह के जगते रहे के हुकुम दे रही। तोहरे नी जानल कि घर गोम के कौन बेरा आवी, सांझी, आधा राती, मुर्गा बेला की बिहाने। सेले जगते रहा, कहो ऐसा ना हो कि वो अचक्का पहुंच के तोहरे के सुतल पावी। जे बात मोई तोहरे मन के कहोन से के शुभ मन के कहोन, जागते रहा। यह प्रभु का सुसमाचार है। क्रीस की जाय। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवया है को मोय फादर फ्रेडरिक संतुमय SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि प्रभु यीशु के अंतिम आगमन जोनो बेरा होई होले हो उकर से मिलेक लगिन चौकस और जगते रहे चाहिए। कहो ऐसा ना हो कि वो अचक्का आई के हमरे के नींदाल पापाएं। चोटका रूप में कहबो हले प्रभु से मिलेक लगिन चौकस और जागते रहे। प्रभु से मिलेक लगिन चौकस और जागते रहे। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मान, पूजन बरस केर नया साल में प्रभु के वचन सुनेक और मनन करेक ले रौरे मन के स्वागत। आज आगमन काल केर पहला एतवार से हमरे कलीसिया के नया पूजन बरस शुरू कर रहा थी। आगमन समय में हमरे मन प्रभु यीशु ख्रीस्त केर तीन प्रकार केर आगमन चाहे वकर तीन प्रकार से आवे को उपरे ध्यान देवे। पहला, वकर पहला आगमन जे बेरा वो मनवा गतर के रूप धैर के ये धरती में जन्म लेगला। ये घटना के हमरे जन्म परब दिन मनाए जाती और आगमन समय उके मनाए केर तैयारी केर समय है के। दूसरा, प्रभु यीशु ख्रीस्त केर अंतिम आगमन यानी दुनिया के अंत में गातर के रूप धैर के नहीं मगर महिमा और गरिमा के साथ प्रभु यीशु ख्रीस्त के फिर से घुर आवेक और वो प्रभु के भेंट मुलाकात करेक लगिन सगरो कलीसिया सब खन तैयारी करेल, सब खन सफरल रहेल। विशेष करके आगमन समय में ये तैयारी के जोरदार करेल। तीसरा, प्रभु यीशु ख्रीस्त के रोज रोज आगमन, उनका रोज दिन के आगमन यानी हमार जीवन के अनेक अनेक घटना मन के रूप में, गरीब दुखी मन के रूप में, विनती प्रार्थना बाइबल वचन और संस्कार मन के जरिए, विशेष करके परम प्रसाद संस्कार के रूप में प्रभु यीशु ख्रीस्त के हमार टीम बेर बेर आवेक। उकर पहला आगमन मनवा के रूप में दुनिया के इतिहास में होला। दूसरा आगमन रहस्यजनक रूप से हमार मझे और हमार दिल में बेर बेर होवेल। और तीसरा और अंतिम आगमन दुनिया के अंत में होई, जब वो महिमा के साथ फिर से घुर आ पाए। आज आगमन काल के पहला एतवार दिन पवित्र कलीसिया सुसमाचार पाठ द्वारा हमार ध्यान के प्रभु यीशु ख्रीस्त के अंतिम आगमन बेरा उके भेंट करे के तैयारी बटे खींचे खोजेल। प्रभु के अंतिम आगमन हमार लगिन व्यक्तिगत तौर से हमार मरण के समय और सामूहिक तौर से दुनिया के अंत में होई। ये दुयो घटना मन आज के पाठ में बताल मुताबिक अचानक और हमरे नी सोचे बेरा होई। प्रभु के अंतिम आगमन चाहे हमार जीवन के अंत कोनो बेरा होए पारे। सांझी, आधा राती, मुर्गा बेला चाहे बिहान बेला, सेकर से प्रभु जोनो बेरा आले हों उकर से मिलेक लगिन चौकस और जागते रहेक चाहिए। कहो ऐसा ना हो कि वो अचक आई के हमरे के निंदाल पावाएं। बाइबल में जीवन के अंधार के रात के चिन्हा देवल जायल। हमर जीवन के अंधार बेरा यानी पाप के परीक्षा, दुनिया के माया मोह के खींचाव, विपरीत, हताश इत्यादि इत्यादि बेरा प्रभु हमर ठीन आवेन। से बेरा हमरे उके चिन्हिल की, से बेरा हमरे प्रभु के चिन्हिल की। जे मन जगते रहें और विश्वास में पुख्ता हैं से मन उके जल्दी चिन्हें। जे मन विश्वास में पुख्ता हैं से मन उके जल्दी चिन्हें। जगते रहे के उपाय काहे के? जरूर विनती प्रार्थना, ईश्वर के वचन और संस्कार मन से पवाल शक्ति। आगमन समय, आगमन के समय ये बात मन ऊपर जोर देवे लगिन हमरे का उपाय करा। जागते रहे लगिन तीन तो साधन मन के हमरे कैसन व्यवहार करा। विनती के द्वारा हमरे ना खाली ईश्वर के बड़ाई और महिमा करिल और हमर माझे ओकर उपस्थिति के अनुभव करिल, मगर हमर दोष, गुनाह, कमजोरी और गलती मन के बारे में भी चेत में आविल, हमार चेतना होवेल। सेकर से विनती करे बेरा सुखन खाली हे पिता हमारे और प्रणाम मरिया विनती के एकला नी कर के एक एक बेर चुपचाप रही के हमार दिल के बात के प्रभु के बताए चाहिए। हमार हताश, हमार निराशा, हमार दुख, हमार गुस्सा, हमार शिकायत के भी विनती करे बेरा प्रभु के कही सुनाए चाहिए। अनेक जन संत मन स्नेह करत रहे। जे नियर एक बालक छुआ अपन आयु के अपन दिल के बात कहेल, तब जागते रहे लगिन और पूरा चेत में आवे लगिन हमरे के मदद मिली। माने प्रभु के सामने हमरे का बेस करा थी, का अनेस करा थी, चाहे का गलती करा थी, से के सोचे के मौका मिले। तो विनती एक प्रकार के चेतना भी है के अगर हमरे दिल के बात के प्रभु के अपन मना गोइठ से कहा चुपचाप बैठ के कभी कभी ईसान एको बेर क्यों कारिल की प्रभु जोनो बेरा आले हो उकर से मिले लगिन चौकस और जगते रहे चाहिए। कहो ऐसा ना हो कि वो अचक्का आई के हमरे के नींदाल पावाए। हमरे अनेक बेर जीवन के काम धंधा और चिंता फिकिर में इतना डूबल रहिल कि जीवन के असल मतलब के भुलाई जाए। चौकस चाहे जागते रहे के मतलब है के जीवन के असल अति महत्वपूर्ण लक्ष्य चाहे मतलब के बारे ध्यान देवे और निर्फिकिर जीवन के छोड़ देवे। यानी सोख और कोनवे बेरा प्रभु के आगमन लगे सफल रहे। का हमरे सोपखन तैयार रहिल की, का हमरे जागते है की निंदा लाही। हमरे कौन विषय में सबसे ज्यादा बेफिक्र और लापरवाही करील? अगर हमरे विनती करे, सेवा काम करे, परिवार के देखभाल करे, पड़ोसी सेवा काम में भाग लीजिए, दूसरा मन के दुख में भागी होए के विषय में लापरवाही करा थी, ढीला सीला होई के चला थी, होले कहाँ चौका सही, कहाँ जागते आही, उल्टा हमरे नींदा थी कि नहीं, तब हमार जीवन के मुख्य लक्ष्य, मुख्य मतलब का है के खाली कमाएक, खाएक, पिएक है के कि दूसरा कोनो है के। और एक बार कहा था, हमार जीवन के मुख्य लक्ष्य चाहे मतलब का है के खाली कमाई के खाए चाहे दूसरा कोनो है के। चौकस रहे चाहे जागते रहे, और जागते रहे के और गोटे का अर्थ है एखन के कर्तव्य काम मन के जीव जतन से पूरा करे और भविष्य के अनजान बात मन के अत्यधिक चिंता में डूबल नहीं रहेगा। हमरे इकर पाछे का घटना हुई, दुनिया कहिया अंत होवी, कैसन अंत होवी, से के आगे से जाने खोजी और भविष्य के घटना मन के अपन इच्छा अनुसार कंट्रोल करे, नियंत्रण करे खोजिल। यखन के कोरोना महामारी हो कहिया खत्म होवी, हमार गिरजा घर मन कहिया खुली, हमार स्कूल कॉलेज मन कहिया खुली, ऐसो के शादी बिहा का लेके होवी, कोरोना महामारी के दवाई कहिया निकली, ये सब बात मन के जाने मुरुक इच्छा करिल कि नहीं। मगर प्रभु कहें भविष्य के मालिक तोय है कि इसकी मोय है को। प्रभु कहे भविष्य के मालिक तोय है कि इसकी मोय है को। इके तनिक सोचेक चाहिए। भविष्य के मालिक प्रभु परमेश्वर खुद है काई, और हमर और दुनिया के भी भविष्य उकर हाथ में आहे। का हमरे उकर ऊपरे भरोसा करके अपन शुभ चिंता, हमार शुभ अकबकी और गोटा जीवन के उकर हाथ में, उकर जिम्मा में स्वयं देविल की, और वो जहां ले जे खोजेन तहां जाए के लिए तैयार आही की। हमरे के चलायल चिंता, हमरे के चलायल कि प्रभु परमेश्वर हमरे के चलायल, कौन विषय से हमरे चलाल जाती, उके तनिक सोचा। प्रभु के आगमन ना खाली हमार मरण बेरा और दुनिया के अंत में होई, लेकिन रोज दिन हो होवेल, रोज रोज प्रभु हमार ठीक आवेन। प्रभु हमार रोज दिन के काम उदाम बेरा हमार जीवन के अनेक घटना, सुख चाहे दुख द्वारा, चाहे गरीब दुखी मन के रूप में हमार ठीक आवेन। का हमरे उके चिन्हिल और स्वागत कारिल की, चाहे उकर से छेरेंड के भागिल, का हमरे स्वागत उके चिन्हिल और स्वागत करिल कि छेरेंड से भागिल। जब तकलीफ में पड़ल आदमी मन हमरे के कोनो मदद मांगेन से बेरा खुशी से अगर हमर से होए परा थे बोले मदद देविल की, रकम रकम के बहाना बनाई के छेरेंड के भागिल। मोर इसन काम है, उसन काम है, यहाँ अर्जेंट जाए का है, वहाँ अर्जेंट जाए का है, कही के बहाना करके मदद करे इनकार करिल की, उसन करके हमरे प्रभु यीशु के हमार टीम से भगवाई देविल। भगवाइल की नहीं, तनिक सोचा। प्रभु के डहर देख देखिए और ओकर लगिन फटराई फटराई के हमरे अनसाई जाए पारिल। कभी कभी हमरे जंगल भीतरे के देहात क्षेत्र में देखिल कि गरीब मन दिन गोटा सड़क के किनारे गांव के एक ठू बस गाड़ी लगिन फटरात रहें। उमन के कहों जाए जेखन दरकार पड़ेल। कौन कौन बेरा वो बस गाड़ी आबे नहीं करे। आखिरी में ये बेला के काम के हेराई के उमन हताश होई के अपन अपन घर घुरें। बस गाड़ी तो फेल होए पड़ेल, लेकिन प्रभु यीशु फेल नहीं हो पाए। वो देहात के बस गाड़ी लेके प्रभु यीशु क्रिस्त फेल नहीं हो पाए। वो एक दिन आबे कर पाए, खाली होकर आवे के दिन चाहे तारीख क्यों नहीं जाने। कभी कभी हमारी इच्छा अनुसार प्रभु हमारे जीवन में अचरज ढंग से नी आवेन खान हमरे उके फटराई फटराई के अनसाई, तब हमरे के ढीला सीला चले, हताश होए, धीरा छोड़े और ओकर आवे के बारे डाउट करे, संदेह करे, शंका करे के परीक्षा होवेल कि नहीं। इसन हालत में आज के सुसमाचार पाठ में कहाल लेके स्वर्गीय गोमके के देवाल कर्तव्य काम मन के ढील देवीर, लापरवाही करील, चाहे पाछे देखल जही कई के सामाई ठेलील। उसा नी होई के हमार गोमके के देवाल कर्तव्य काम मन के ईमान से करते रहे चाहिए, ईमान से करते रहे चाहिए। जे नहीं यार ये घर गोम के परदेश जाए बेर अपन नौकर चाकर मन के घर दुरा के भार सौंप देवेल, से नियर हमार स्वर्गीय गोम के हो जे जे कर्तव्य काम मन के हमरे के सौंप दे हैं, से मन के ईमानदारी से उकर घुर आवे तक करते रहे चाहिए। यखन तानिक सोच लेवा परिवार, समाज और कलीसिया में हमार जे जे कर्तव्य आहे से के पूरा करे में हमरे का लापरवाही करील। परिवार, समाज और कलीसिया में हमार जे जे कर्तव्य काम आहे से के पूरा करे में का कर लापरवाही करील। चाहे अपन धार्मिक, सामाजिक, पारिवारिक, कलीसियाई कर्तव्य काम मान के ठीक से पूरा करील की एक आयो होई के, एक आबा होए के चलते अपन परिवार में अपन जे कर्तव्य है, एक गांव टोली के मुखिया होई के, कलीसिया के मुखिया होई के, चाहे कोनो कमिटी के सदस्य होई के, चाहे एक अगुआ होए के चलते हमार गोम के जे जे कर्तव्य काम के हमरे के सौंप दे हैं, से मान के हमरे बेस लेके पूरा करील की, बेस लेके पूरा करील की। नमूना लगे परिवार में ना खाली कमाई के खाए, मगर ईश्वर के गुण मेल प्रेम शांति एकता लाने लगिन हमार स्वार्थ त्याग करे पड़ेल। छुआ मन के गलती सुधराए और वो मन के चरित्र गठन करे लगिन कुछ समय देवे पड़ेल और वो मन के बैठाई के कुछ कहे पड़ेल प्यार से। ये हमार कर्तव्य है कि घर के काम में सहयोग करे, आयो आबा मन के बेसलाह माने और अपन पाठ मन के ठीक से पढ़े छुआ मन के कर्तव्य है के गांव और कलीसिया के सेवा लगिन अपन समय त्याग करे और न्याय और सच्चाई से गांव के चलायक अगुआ मन के कमिटी मेंबर मन के काम है के का हमरे अपन कर्तव्य काम मन के ईमानदारी से पूरा करिल, चाहे उकर ऊपरे नींद आयल। का हमरे अपन कर्तव्य काम मन ऊपरे नींद आयल की नींदायक यानी लापरवाही करे के तीन तो कारण रहेला। पहला, विनती प्रार्थना के ढील देवे। विनती प्रार्थना के ढील देले कर्तव्य करेक मन नहीं करी। दूसरा, निर्फिकिर चले, निर्फिकिर चला भले अपन स्वार्थ एकला पूरा कर और हमार में आत्मिक गुण के घटाए, माने प्रेम, सेवा भाव, जतन करे, दया करे, त्याग करे, धीरज, सहनशीलता के गुण मान के कमाए के लगे कोशिश नहीं करे। हमरे के एक दिन ये लापरवाही के हिसाब देवे पड़ी, एक दिन ये लापरवाही के हिसाब देवे पड़ी। विनती, हे प्रभु यीशु, रवरे हैं हमार आसरा और भरोसा है कि आओ प्रभु, जल्दी आओ और हमार आसरा के पूरा करो। हमरे के हर प्रकार के लापरवाही, बेफिकिर, सुस्तीपन, बेमतलब और ढीला सीला जीवन से मुक्ति प्रदान करो।